इसका तो कोई पिटोड़े में ले जाकर थूक भी देगा ना, जब भी ना बोलै। अरे म्हारे तो यो भाईचारा, तेरा काम इसा कर देंगे, पाछे तो जाणू कढ़ी टपके है। कह की देख, इतनी गजब की नकल मार दूंगा, छोटी ईंटां ते सेकेगी। यो है जी बामणा गाम का गुंडा, और इसने भी बाल पाड़ने सीखे हैं। मैं? हाँ। बाल इसे पाड़ ल्यूं हूँ, मैं इसे पाड़ ल्यूं हूँ, बिना तेल लगाई सुक्के पाड़ूं हूँ। भी पाड़ ले है। इस बरगा गाळां में जाकर न्यू हिले मारया करे के कोई मूली पड़वा लो, कोई गाजर पड़वा लो, और मैं घणे जोर का माली सूं, कोई बैंगन तुड़वा लो। मैं तेरी कानी आंख मारण लाग रही, फिर तू घंटा का मरद है, तू रिस्पॉन्स ए ना देता तू। रिस्पॉन्स मन्ने दे राख्या रे, मैं तेरा आगे खड़्या, मेरा आगे खड़्या। इसने बोलणा भी ना, न्यू कह तेरा आगे खड़्या और मैं तेरा आगे खड़्या। फिर मैं तो भाई, मैं तो छोटा ए सौदा ले रही हूँ, तेरा पेटा ना भरे। अरे कृष्ण। ब्याणी जागा, न्यू कहेगा हम्बे, रोटी खागा, हम्बे। बोल्या रिश्तेदारी में जागा, हम्बे। या हम्बे अपणी हरियाणा की गजब की है। एक जणा एक दूसरा ने टकरावैगा, जब बे न्यू कहेगा कित तै आया है, कड़े जागा, बोल्या हम्बे। और सारी जगह हाजी हाजी लगावेंगे, बम्बई में चले जाओ, अपणे हरियाणा तै बाहर कित्ते चले जाओ, किसे तै न्यू बूझ ले आप श्रीमान जी, न्यू कहेंगे हाँ जी, बोलो जी, हाजी लगावेंगे। अपणे एक दूसरे दो जणे मिले, न्यू बोल्या रे भाई साहब कड़े रह्या करो आप? बोल्या हाँ जी। बोल्या रे हाजी लगावै, तू हरियाणा का तो कोनी लागता। सारे हम्बे लगावैं, तू हाजी क्यों कह है? न्यू बोल्या सारे तो अनपढ़ हैं। बोल्या तो तू अनपढ़ है, पढ़्या लिख्या है? न्यू बोल्या हम्बे। उसने भी घूम फिर के हम्बे पाणा पड़्या। तो अपणे हरियाणा की रागनी ताकतवर की है, वा बोल कोनी जो बम्बई में गावै, ए क्या बोलती तू, क्या मैं बोलूं? अपणे तो जो ठाडे ठाडे बोल, सूर्य कवि दादा लख्मीचंद, सूर्य कवि दादा मांगेराम, सूर्य कवि चौधरी जाट मेहर सिंह के एक एक बोल घर घर में काम आवैं, वही सुणावांगे। एक जागरण भी होवै है, कई जागरणां में भी ढाई बात पावै है भगतो। आजा बाबा, दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादर उधेड़ी जा, गिरी ए कोनी पावै। लेकिन हमारा ये संगीत ढोल नगाड़े ऐसे हैं जो समाज से जुड़ा हुआ कलाकारी है, एक एक बोल समझ में आवै। बैठ जाओ भाई साहब, बैठो तो श्रीमान जी, ना बैठो तो ना बैठो, थारी मर्जी, क्योंकि सवारी अपने सामान की खुद जिम्मेदार है। अब न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधे है नियम रखे हैं स्टेज के। पर हाथ कर लो, ले साहब, सब ने कर लिए न्यू। कुण कोनी जाणा चाहवै सुरग में? अरे एक ताई नीचे ने कर रही हाथ ने, बोली रे भाई, मैं कोनी जाणा चाहूँ सुरग में। न्यू बोल्या ये ताई सारे ऊपर हाथ कर रे। बजा दे ये ताली, म्हारे इसी लागे जाणू जापा में गूंद लाग्या करे। तो ये ताली मान सम्मान है, अपनी मर्यादा चलती आवै संस्कृति। पहलड़ा जमाना ताई थारला तो अलग था ए। थाने ससुराल जाया करती जब भाई के भी गले लाग की रोया करती लड़की। दुनिया में दो गरीब बताए, एक बेटी एक बैल। दोए गरीब सैं बेबे, और कोई गरीब कोनी। लड़की ससुराल जांदी, बाबू के भी गले लाग की रोया करती, माँ के भी गले लाग की रोया करती, पर आज कदन कोनी रोंदी ए। इब तो साला अगला ही रोंदा पावै है। जमाना ने सुधारने के लिए ये संस्कृति कार्यक्रम करवाए जा हैं। जमाना बदल गया, ताई के बूझेगी। जमाना को परिवर्तन करां आपां, जो अपनी सरकार आ रही है, संस्कृति तै जुड़ां। तो आइए, ये करवाए। अर म्हारा चौधरी न्यू बोल्या, दादा, म्हारा गड़बड़ क्यों करी? सबने फेरे सात बताए, सात होया करै, म्हारे ये तीनां में क्यों पूरे करे? पंडित जी स्याणा था, न्यू बोला, डटणी होगी तो तीनां में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो एक भजन में बेरा पाट जा है कलाकार का, नरम गरम का। कहो तो पिंडी पकड़ूं, आ जा। बैठ के देखोगे ने, नीचे ते डांसर ऊपर ते न्यू की न्यू दिखेगी। और आगे जो खड़े रहोगे तो आच्छा कोनी लागे, गेलड़ियां दिखे कोनी, अपने जो आगे खड़े हों उनने बैठा दो। तो आइए महाशय जी, एक डांस करवा दो छोटा सा। जीतेगी डांस में, उसने एक गौ माता देवांगे दान में। तो आइए आरती भोरिया जी, धूम मचा दो, छोटे छोटे गाने होवे हैं और जाड्डा का टेम है, इसा काम कर दो, नौजवान गरमाश में आ जा। क्योंकि मन्ने उड़ता पंछी नू कह गया था, जाड्डा जोर करेगा, के तो दो दो सो जाइयो ना, एक सोया मरेगा। तो इसा हाथ लगा दिया, एक हफ्ते कोनी नहावै भी हो, गारंटी है। बैठ जाओ भाई साहब, आपका इतना चश्मा बड्डा लाग रहा के तो म्हारे कुम्हारां का खच्चर का लागे है। तो आप बैठिए, आपका स्वागत है। हंसना हंसाना जिंदगी है, हंसना चाहिए। आइए, पूजा राव का लगवा दिया महाशय जी एक नंबर। हाँ, नंबर वाइज सर, आइए जी। नेहा यादव, नेहा यादव, नेहा यादव आपके बीच में। ये बैठ जाओ तो बड़ा अच्छा लगेगा। गद्दे बिछे हुए हैं, कुर्सियां इंतजार कर रही है आपका। बैठ जाओ, ये भी बैठ जा भाई, बहुत काला है रे, ताई आले बहुत काला है। 9 महीने रह जांदा तो पेट में माँ के फीम का गोला बनता भाई, कसूता गजब का है। एक नू बोला जा कि ने, नू बोला, भाई, इसा बेड बना दे, इसा बेड बना दे, म्हारे छोरी का ब्याह है। वो बेड बनाण लग गया। जब दूसरे दिन जाके नू बोला, भाई साहब, बेड बना दिया? बोला, भाई, नाप लिया है, बनाऊंगा। नू बोला, भाई, बेड मजबूत बना दिए, छोरी ने सोना है। बोला, मजबूत बनाऊंगा। तीसरे दिन फेर जाके नू बोला, रे, शुरू कर दिया बेड, छोरी का ब्याह है। नू बोला, ले भाई, मजबूत बनाऊंगा। नू बोला, घणा मजबूत बना दिए, छोरी के गेल बटेऊ भी सोवेगा। वो डाकी नू बोला, तू चिंता ना कर, बटेऊ बटेऊ के, इसा बेड बना दूंगा, चाहे तेरी छोरी गेल सारा गाम सो जाइयो। ये चुटकले हैं, ब्याह शादी के चुटकले हैं, हंसना जरूरी है, चाहे गुदगुदी करके हंसो, क्योंकि ये रंगीले अपना हरियाणा में चुटकले बने। क्यों ताई आले? और एक केले बेचण नू बोला, ले ले ताऊ, केले दूंगा नून लगा लगा। वो ताऊ नू बोला, भाई नून लगा के केले तेरे ही दे ले, म्हारे क्यों देवे जाड्डा में? तो ये अपना हाजर जवाब है हरियाणा, किसे ने टोक के देख लियो। ये जी नेहा जी, अरे क्या बात है नेहा यादव जी, आपका तो देख नास में इतनी बड्डी बाली है, जाणू कुतिया जलेबी ठा री है। आओ जी, आओ, आओ। अरे दांत बाहर ना काढो यादव जी, आपके दांत बाहर कढे हो, इसे लागे जाणू कुत्ता कप ठा रहा है। ये हंसना हंसाना जिंदगी। हाँ, तेरा मुंह भी भुंडा है। हाँ, मेरा तो मुंह भुंडा है, लेकिन आप तो फुर्सत ते बनाई हो भगवान ने। थारा तो नू बेरा पाट जा, मांग भर रही हो, मंगलसूत्र पहर रही हो, तो इसकी रजिस्ट्री हो रही है। म्हारा इस भगत का के बेरा रजिस्ट्री हो रही है कि लाल डोरा भीतर है, इसने कड़े तो चेक करोगे। तो दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। बजा दे ताऊ, चाहे खेस कम है, मैं सत्तड़ पै हाथ मार दे, यो भी आशीर्वाद है। क्यों एक तांगा में ताई बैठी अर ताई नू बोली, रे तांगा आले ऐस तै चला ले, यो तांगा मेरे तेल चढ़े है। बोले, ताई, यो हेलो। घोड़ा तो चल है। भाई, एक बार जोरदार तालियां बजा दो भाई कलाकारों के लिए, जोरदार। नरे फिर मतलब डांस ए देखण के रह गए के? जोरदार बनाओ एक बार। बजावे हैं ताली, बड़ा आनंद ले रहे हैं, इनमें कोई कमी कोनी। अरे कलाकार इसे मिलेंगे के हमने धरती पे आते ही। बजा दो एक बार, मामा का नाम तो बजा दो। बजा दो, बजा दो। डाकी ढोली तो टोपी इसी लगा रहा है, जाणू दूध पटक रख्या है। नू बोली, रे तांगाले, आस्ता चला ले, मेरे तेल चढ़ा। बोले, ताई कमाल करे, यो तांगा तो घोड़ा तै चाले है, तेल कोनी घलदा। नू बोली, फेर घोड़ा चढ़दा होगा। नू ये नहीं बेरा। एक नू बोले, कृष्ण इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो नू कर, भैंस की जेर खा ले, दोनों काम हो जाएंगे। तो आइए, अब अगले कलाकार मंजू यादव, बड़ी टॉप की कलाकार है। घरां इसी बीरबानी आ जाए ना, घरां सब्जी ना बनाओ तो खोआ का टूक लगा के खा सके है। आइए जी, एक जलेबी तारे, रुक्के मारे, आलू ले लो, आलू। एक नू बोल्या, तू जलेबी तार, आलूआं के रुक्के क्यों मारे? नू बोल्या, चाल चाल में ठीक मारूं, माखियां तै डरदा, कदे उनने बेरा पाट जा। आओ जी। के नौजवान एक तै बढ़की एक गाड़ी ले ही पड़े हैं। हीरो होंडा तो इब कोई कमी नहीं। एक मुर्गा मुर्गी रोड पर जान लाग रहा, आगे आगे मुर्गी हो रही किकी, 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 किकी। अर ले साहब, गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर पांच चार लुगाई नू बोली, ए गिंदड़ी, देख लटाका मुर्गा मुर्गी का। दूसरी नू बोली, ए भले घरां की मुर्गी है, ठ्यावै कोनी। अर तीसरी नू बोली, ए देखांगे इनकी कबड्डी कड़ै होवेगी। अर चौथी बुढ़ड़ी नू बोली, रे छोड़ै कोनी, मुर्गा भी पांख पाड़ेगा। अर वा देखदी देखदी एक ट्रक आया, ट्रक तले वा मुर्गी की करड़ाई आगी भगतो, वा पट तने ही मरगी। लुगाइयां ने सोच होई, लगा की ठोडिया कै हाथ, नू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो प्रोग्राम सक्षम चालैगा, अपन इज्जत नहीं देनी हमेशा की तरह। क्यों? सही है ना ताई आले? बैठ जा, भगवान ने दो पैर खड़े होने के लिए दिए हैं तो बैठने के लिए भी कोई चीज दी है, तो जरूरी है। आइए। हाँ ना, करो, करो, कोई दिक्कत है, जिया बेकरार है, के तो आजा बालमा तेरा इंतजार है। अरे एक लड़की गावै, पहला दूसरा प्यार है, के तो आजा चौथा ना पांचवा भी तैयार है। तो ये तो जमाना ही बदल गया दादा, अभी नू कह दे, फेरे पे ले ले लाडो फेरे, यो मर जा तो और बतेरे। तो आइए मंजू यादव जी, डांस में बड़ी ताकत है आपके, एक गाना और उसके बाद विकास प्रजापति और आरती भोरिया का कंपटीशन। अभी आओ जी, छोटा ना समझियो जी, जितना छोटा है उतना ही लड़ा है यो, बहुत जहरीला है। सांप का के छोटा और के बड्डा। तार दे बेटे, अरे हार ना जाइए, चाहे बिना सूंघे चढ़ जाइए। बजा दे विकास प्रजापति के नाम। इतनी छोटी ही उम्र में मुकाबला करया है। अरे इसने के गोदी ठाओ हो जियो, तीन भैंसा के लड़ भी गया था। नू ना है, यो बहुत कसूता खोटा है। ये तो मास्टर जी ने थोड़ा रोक रख्या, नहीं तो यो इतने मुक्के मार दे है, गोदी लेंदी है, दूध की डेयरी भी पड़ गया है। Hello, hello. अरे इसका पापा तो इतना गजब का है, आरती जी, आप के सूने सूने मुंह के गुल्लक बना दे है। हेलो, एक मिनट भाई। मन्ने तो ऐसा लागे है कृष्ण, हेलो। तू इसके बापू ने देख के बोल रहा है। हेलो। घणा जाणै है कति भीतर तक का, है ना? हेलो, या ठीक बात कोना थी। हेलो, एक मिनट भाई कलाकार जी।